येरा आदिवासी भाई बहना, ताली देबा। येरा आदिवासी भाई बहना, जेकर गाहे शासन नेते, जेकर गाहे शोषण नेतनिया आखा भैरो, जेकर गाहे शासन नेते, जेकर गाहे शोषण नेतनिया। गीत कहते देखा मैं कहतो डेरा हरो आदिवासी मन दिकु मन का शासन नीति और शोषण नीति के जाना का। येरा आदिवासी भाई बहनार, दिकुर गाही शासन नीतिया आखा भैरो, दिकुर गाही शोषण नीतिया। ताली तरी बुझाता कि नहीं बुझा? किसान का है मन पूरा बुझा। नंबर 2, देखो सरकार भैरो, आदिवासी गाहे जामीन जागान नियम ते और जबरदस्ती लोटा लागे, नियम ते जबरदस्ती लोटा लागे। गीत कहते देखो सरकार, देखो सरकार भैरो, आदिवासी रेहने भैरो, घरातीते मेटा बागे चाहले भैरो, घरांते के घरातीते खतम नाना चाहल। मला यांगे गा भाईरो, गाडी गाडी बाणारे, एक सरकार संगे लड़ा गे, एक सरकार संगे लड़ा गे, टांगा धनु तीरन यो थोरा भैरो, टांगा टोंगे बल्लुन यो थोरा। अच्छा सुना, यांगे गा भाईरो, गाडी गाहे बाणारे, देखो वर्ग देखो सरकार संगे लड़ा गे, टांगा धनु तीरन यो थोरा भैरो, टांगा टोंगे बल्लुन यो थोरा। बुझाता कि ताली तली गीत में वो है कहलो गीत को कहा थे। देखा हारो आदिवासी मन, आदिवासी के आदिवास कर जमीन जगह के नियम से और जबरदस्ती लूटते जाती। आज दिकू सरकार आदिवासी मन के ये धरती से खत्म कर चाहती, ये धरती से मेटा चाहती। सेखन में कहा तो राजी पढ़कर राजी बिल होए कर जाते। कहा थे दिकू मन से लड़े के ले अपन धनु तीर निकलवा और अपन टोंगे बल्लू लुत्रा, ठीक नहीं? छुछो हाथे आबा वो देखा तो 3-4 जा छोड़ा मन धनु तीर ते लज्जी साल लासी का तो मोर का कोनो ठीक छोड़ा छोड़ी बूढ़ा बूढ़ी ऐसे कहीं 100 मन हसवाली क्या बा, ठीक नहीं? 100 मन टंगियाली क्या बा, बनवाली क्या बा, देखो काटे के लिए नहीं आबा। हमार तो जहाँ जुटा रहे वहाँ तो तोहर हसुआ रहे चाहिए, बुढ़िया रहे चाहिए, बल्लू रहे चाहिए। लंबा के नहीं? अरे जोर से कहा, लंबा के नहीं? होले ही का आदिवासी और तोहरे नी लंबा होले तोहरे आदिवासी ना लगा हरो ना लगा। आदिवासी मानी पारंपरिक हथियार देखो, मारे के नहीं जाती, हमरे जाती जाती रोड में, लेकिन कोई अगर दुश्मन अगर भिड़ंतर हुई जिलाक हमरे धनु तीर छोड़ा, संगे संगे बलुआ और टंगिया में काट काट छिप छिप के सब्जी लेके टुकड़ा टुकड़ा कर दिया। बात के समझा, ये क्या हमारा आदिवासी का रिवाज और हमरे जुलूस में ओहे लेके जाए के चाहिए, धनु तीर टंगिया बलुआ हसुआ लेके जाए के चाहिए। यह लेके हुई नहीं काइल से you मुड़ी से ई मुड़ी 100 मन टंगिया बलुआ हसुआ और 100 मन आयो मन कैले हल के गमछा के पगड़ी मारबा, मारा में तो बंधवा और के कल पगड़ी नहीं मारबा मन के गेट आउट करा, बुझले नहीं? Get out. अरे आदिवासी के परंपरा के पगड़ी मारे। और मोर पगड़ी तो दिखल कर पगड़ी तरी बांधे में मैया मन गलती कही है। मोर पगड़ी के राजीव कर पूरा सब जब भारत का रूरल समाज के हेड दिखो, तो मोर पगड़ी का ड्रेस ही के सेखान कोनो चीज यह ड्रेस में जाओ ना, का कर? लेकिन इसकर बहन को बांधे नहीं जाला कर, मर्द मन के बोला जो हम के प्रॉब्लम नहीं जाला का हालत है। लेकिन मोर पगड़ी के बांधे में कोनो चीज जाना, छत्तीसगढ़, झारखंड, वेस्ट बंगाल, माने 2-3 जन आबे और बनवा तब जाके मैं निकलो। ये हालत है। और वो बात छोड़ा। तो भाई और बहन मन, तोहरे जोश देख ले और एक ठो गीत गावा थो। पहले गीत जो गीत गालो के कहे, आप तो कुड़ू में गालो तनी नहीं पूछा था। अरे, कम से कम गीत गावा हल तने बेस लगली, चंगा लगल, चंगा। जोर से ताली देवा। कहले कर जरा खेल कर गीत गावा। जंगल के काट काट खेत रे बनाली, जंगल के काट काट खेत रे बनाली, आदिवासी काले बुलाली, आदिवासी काले बुलाली। गावा। जंगल के काट काट खेत रे बनाली, जंगल के काट काट खेत रे बनाली, आदिवासी काले बुलाली, आदिवासी काले बुलाली। ई पहाड़ पर्वत धस धस के खेत रे बनाली, पहाड़ पर्वत धस धस के खेत रे बनाली, आदिवासी काले बुलाली, आदिवासी काले बुलाली। मामा खाय खाय के खेत रे बनाली, मामा खाय खाय के खेत रे बनाली, आदिवासी काले बुलाली, आदिवासी काले बुलाली। केवदुलठा खाय खाय के खेत रे बनाली, केवदुलठा खाय खाय के खेत रे बनाली, आदिवासी काले भुलाली, आदिवासी काले भुलाली। बासी भात खाय खाय के खेत रे बनाली, बासी भात खाय खाय के खेत रे बनाली, आदिवासी काले भुलाली, आदिवासी काले भुलाली। गीत के तरह कहा थी, जितना जंगल झाड़ खूटी काटा, एक आदिवासी ने काटा। पहाड़ पर धस धस के आदिवासी ने जमीन बनाया और आज साला सरकार, हगरा सरकार, बेईमान सरकार आदिवासी का जमीन के अंधाधुंध बंदूक का ताकत से लूटे खोजा। मैं सरकार को बता देना चाहता हूँ, आप कहते हो, हकदा के कहते हो, देश संविधान से चलता है, संविधान के सामने कोई भी बड़ा नहीं है। लेकिन मैं पूछना चाहता हूं हमारा मोदी सरकार को, ओडिशा सरकार को और हमारा प्रेसिडेंट साहब से, नियम जब सबके लिए समान है और कानून का सामने अगर कोई भी अगर बड़ा नहीं है, ये आदिवासी का पर ऊपर शोषण क्यों? आदिवासी का जमीन गलत ढंग से कहे लूटा जा रहा है, इसको हमको जवाब दे। अरे भारत सरकार, समय रहते रहते सुधर जाओ। आदिवासी लोग धीरे धीरे अब खून खराबा होने जा रहा है। समय था, आदिवासी लोग एक तो पुलिस को देखने से डर पैदा होता, लेकिन आज ऐसा नियम आ गया, पुलिस कहा, छोटा मोटा पुलिस को छोड़ो, बड़का बड़का डीआईजी का लेवल का बड़का अफसर आने से भी आदिवासी कारा जैसे, बैल जैसे लड़ने के लिए तैयार हो जाता है। आप समझिए। और मैं तो कहता हूं और मेरे जैसे आदमी लोग भी अपना जान देने के लिए तैयार हो गए। आप कहां से तुम सकोगे? आदिवासी कौन प्रकार से दबाओगे? इसको जवाब दो। समय रहते रहते मैं भारत सरकार को खास करके मोदी सरकार को। You are the top administrator of India. आप कहते हैं हम लोग, हम सबके साथ सबका विकास कहते हो। आपका भाषण और बचा तो बहुत सुंदर है, आपका बचा तो बहुत सुंदर है, सबके साथ सबका विकास। लेकिन आदिवासी का विकास क्या आदिवासी को एक राष्ट्रपति बना देने से नहीं होता है। आदिवासी को एक उड़ीसा का चीफ मिनिस्टर बना देने से नहीं होता है। अरे, आदिवासी का अगर रियल डेवलपमेंट चाहते हो, आदिवासी का रियल प्रोटेक्शन चाहते हो, तो आप हमारा आदिवासी का जो संविधान है, हमारा आदिवासी के लिए जो एग्जिस्टिंग लॉ है, जो एग्जिस्टिंग लॉ का तहत जो हम लोग का प्रोटेक्शन है, उसी मुताबिक आदिवासी में शासन हो। और आप अगर दिल से आदिवासी का हितैषी हो, तो पांचवी अनुसूची का मुताबिक no role, no minister, no शासन of the chief minister, no शासन of the prime minister in schedule tribe area, Adivasi area. Fifth schedule का अनुसार ये हम लोग का आदिवासी एरिया में चीफ मिनिस्टर, मंत्री संतरी शासन नहीं है। फिफ्थ शेड्यूल एरिया में ये प्रधानमंत्री शासन नहीं है। शासन है तो ये governor is the only custodian of the schedule tribe area and schedule tribe person. और गवर्नर छोड़ के हमारे भारत में जो महामानव राष्ट्रपति ही ये हम लोग का देखवाला है। लेकिन आज आदिवासी को बुड़बक सोचते हो, आदिवासी को कमजोर सोचते हो और आदिवासी को भुला दे, भुला दे, भूला भूल भुलवा नीति आप अपनाते हो। आप सोचते हो आदिवासी को चीफ मिनिस्टर बना देने से, छत्तीसगढ़ का आदिवासी को चीफ मिनिस्टर बना देने से, ओडिशा का आदिवासी को चीफ मिनिस्टर बना देने से, आदिवासी को भारत का राष्ट्रपति बना देने से आदिवासी संत नहीं है, संत नहीं है। मैं अकड़ के बोलता हूँ, अगर उतना ताकत है तो आप मंत्री संतरी जितना हो, टॉप लेवल का हो, आप एक साइड में बैठिए और आदिवासी इंटेलेक्चुअल एक साइड में बैठिए। आप लोग का दोनों में हम लोग का बहस होगा। आप लोग शाही कानून में हो या हम लोग कानून में, इस बात पर बहस होता है। भूलने वो आदिवासी के बुढ़बक सोचा है। अरे, आदिवासी हथियार उठाने से किया। ये लोग, हम लोग काय ठान लिए है, हम लोग मारेंगे काहे? मारने का पहले हमने मार के लड़ के मार के, यही हम लोग ठान लिए हैं। भाई और बहन मन, ऐसे मन के सेखा।